अरे बोले पद्म कुमार पिता सुण बात हमारी। अरे बोले पद्म कुमार पिता सुण बात हमारी। अरे क्या मांगू कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। क्या मांगू कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। पंछी पिता परणाय के क्या दे मोय दान। पंछी चुण मोकूं भाई, अब करी मोरी लार मोरे राजा री महिमा। अरे करी मोरी लार मोरे राजा री महिमा। ए सुणी सभा चितलाय भगत री आछी महिमा जी। भगत और भगवान की। जय हो। अब वा पद्मा पिताजी ने पाछो कियो, पिताजी मारी बात सुणो। अरे। आप तो कहो कि तू मारी बात मानता, मैं थाने यूं धन दौलत दे देतो। अरे। पद्मा केवे पिताजी छोटी सी अर्ज है। अरे बोले पद्म कुमार पिता सुन बात हमारी। अरे क्या मांगू कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। अरे। ए पिताजी। हाँ। आप कनूं मैं कोई मांगू? अरे। आपरी तो बुद्धि भ्रष्ट हुई गई है। मांगण गया सो मर गया और मर गया मांगणहार। उनसे पहला वो मर गया जो होता ही ना चाहे। जो मांगण घरे आवे वो तो मर परो ही आवे। और कने वेवे अन वो नहीं देवे तो उणूं पहला वो मरियोड़ो है। मांगण गया सो मर गया और मर गया मांगणहार, उनसे पहला वो मर गया जो होता ही न चाहे। पद्मा केवे, बोले पद्म कुमार पिता सुन अर्ज हमारी, अरे क्या मांगू कर आस, नीच है बुद्धि तुम्हारी। अरे पंछी पिता परणाय के क्या देवे मोय दान। हे पिताजी, ओ भाई, अरे आ थाली दे दो, मने डिस्टर्ब मत करो। मारी गाड़ी एक बार पटरी हूं उतरियो पछे आगे मैं तोतो बोलूं, अन जबान अटकी तो 4 बजे तक की पछे मन ठा नी है। हाँ, ज्यादा रोला। इण वास्ते गाड़ी ने डिस्टर्ब मत करो। अब वा पद्मा केवे पिताजी थे को धन दूं, हाथी घोड़ा दूं, ओ मने खोड़ो मोरियो परणायो, अन थे को कि मैं रॉयल एनफील्ड दूं, बुलेट दूं, तो कोई मारो मोरियो बुलेट हलावे? हाँ, नी हलावे। ओडी दूं, मारो मोरियो ओडी हलावे? अरे। ये तो परमात्मा की देन, वो अपने पंखों से उड़ता है। अरे पंछी पिता परणाय के क्या देवे मोय दान। अरे पंछी जूण मोकूं भाई, अब करिया मोरी रे लार मोर राजा री महिमा। ए पिताश्री, अब तू खोड़ा मोर लारे परणा और मने कई देवे। तो राजा बिसल ने और गुस्सो आवे। तो अपणे घर में शादी वेवे, बहन बेटी रा लाल कपड़ा कराओ, लाल जोड़ो कराओ। अन आ हकीकत बात, लाल जोड़ो, शादी वे जदी आपो लाल जोड़ो कराओ। तो उण पद्मा रे शादी रे मांयने राजा बिसल री तो बुद्धि भ्रष्ट हुई है, वो काला कपड़ा कराया। और कई केवे देखो, अरे काला कराई बेल, काली एक बेल जुताई। अरे काला कराया वेश, काली एक बेल जुताई। अरे नहीं कोई संग में जाए, नहीं कोई मार्ग बताए। आ माता री धीवड़ी, पिता जमण नहीं पाए। राजा बिसल यूं कयो, अब जावो मोरिया रे लार मोर राजा री महिमा। जावो मोरिया रे लार मोर राजा री महिमा जी। भगत और भगवान की। अरे काला कराया वेश, काली एक बेल जुताई। उण बेटी रा देखो छोटी बेटी पद्मा, उणने हंसी खुशी हूं परणावे जको वा देखो उण राजा रे बिसलो एक काल रूपी आन वेगो। अभिमान कदी नी करणो, घमंड कदी नी करणो। जो अभिमान कीधा है वे गया है। देखो बकरा करे बे, सुबह उठ तो पाणी भूंगळे मेले जातो रहे। क्यों बे, मैं कदी नी हाले। अरे काला कराया बेल, काली एक बेल जुताई। अरे नहीं कोई संग में जाए, नहीं कोई मार्ग बताई। इण पद्मा रे हाथे कोई नी जावणो, नहीं कोई मार्ग बतावणो। इण मधुर सिटी रे मांयने अगर अपणी छोटी बच्ची ने अगर बारे काढो तो उणने कोई मालूम है के भाई अठे बस स्टैंड है, के ओ मारग कठे जाई और जाई, मालूम है? वा राजा री बेटी वे और राजा बीसलम ने काळा कपड़ा करा, एक काळी बैलगाड़ी में बैठा और उणने गांव रे बारे काढी। कोई इणने हाथे नी जावणो, नी कोई मारग बतावणो। आ केवे के मैं म्हारे भाग रो खाऊं तो मैं अब इणरा भाग देखणी चाहूं। सज्जनों, जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके ना कोई। जो अपने कर्मों के अंदर लिखा है वो कोई मेट नहीं सकता। अरे कोटि यतन करते फिरो, अनहोनी ना होई। जो होना है वो तो होके रहेगा, आप लाख उपाय कर लो। अब वो सारथी उण पद्मा ने घनघोर जंगल में लेगो और जंगल में जातो जातो वो बैलगाड़ी छोड़ अने वो तो आयगो। बैलगाड़ी चलती चलती उण जंगल में वो सर्प उण बैल ने खाधो अने वा बैलगाड़ी रुकी तो पद्मा देखे भाई कठे कोई सारथी है, कोई नी। उण घनघोर जंगल में वा पद्मा एकली अन खोड़ो मोर उण गोद में। देखो, थे विचार करो, एक उसमें ध्यान दो के उण राजा री बेटी रे हाथे कांई वेला। एड़ो घोर अन्याय। उण जंगल में कोई नी, शेर, चीता और नाना प्रकार रा जीव जंतु वे घूम रिया है। तो पद्मा मन ने तपा और कियो म्हारो बाप इण खोड़ा मोर ने परणाई है, तो कम कम मैं म्हारे 2-10 मिनट में भाई मोरिया हाथे तो बिताऊं। तो पद्मा उण बैलगाड़ी हूं नीचे उतर और उण मोर ने गोद में ले अने एक सूको डाळो, एक सूको वृक्ष, उण वृक्ष रे नीचे जाने बैठी, म्हारो बाप ब्याव कीधो है। तो पद्मा ने नींद आयगी। नींद आई तो नींद रे मांयने सपनो आयो और सपना में कांई बात बणी देखो। राम जी ओ राम। अरे एक दिन राजा रे घरे जन्म लियो रे मैं तो, जन्म लियो रे मैं तो, जन्म लियो रे। बाजा सोवनिया था। अरे सोना रा पालणा में हींडती रे। दासियां ढोलती ओ बा। अरे पाली ना ताली घर रे, मारी रे घर रा, मारी रे। जंगल जीवी अरे पाली ना ताली घर रा, मारी रे। भगत और भगवान की जय हो। पद्मा ने सपनो आवे। अरे। एक दिन राजा घरे जन्म लियो, बाजिया सोनिया थाळ। अरे। अरे होना रा पालणा में हींडती, दासियां ढोलती बाव। अरे। एड़ो कांई वो जोखो चालियो, मैं होगी घर गरीबणियार। अरे। हे प्रभु, थारी माया रो कोई पार नी पायो। अरे। एक समय तो कि मैं राजा रे मेल रे मांयने हींडा झूलती। एक समय एड़ो आयो जो म्हारो खोड़ो मोर और मैं जंगल में हूँ। तो पद्मा ने नींद आवे और कांई तो पद्मा दो चार आंख मिले और अठीनूं मोर राजा देखो केवे, आहा। अब वो पक्षी वो कैद में नी रेवे। अब कई जणा जो घरे रे मांयने राखे, कैद राखे, किणी पक्षी ने को, किणी चीजों ने को, लेकिन वो कैद खराब है। जब लिखे, एक गौर करने की बात है, वो पक्षी थो, लेकिन बहुत समझदार थो। उड़िया सारंग जेवी मोर जंगल में जावे। अरे उड़िया। करिया सारंग जेवे मोर जंगल में जावे। बैठा तरवर जाए पाप नहीं पले लगावे। इण नगरी रो पाणी पीऊं नी, चुगो करूं मते ना। मैं पंछी जंगल में राजी, बैठा तरवर आय मोर राजा री मीमा। बैठा तरवर जाय मोर राजा री मीमा। सुणी सभा चित लाय मोर री आछी महिमा। अरे सुणिया पाप झड़ जाय मोर राजा री मीमा। भगत और भगवान की। देखो, सोचने की बात है, उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे, वा पद्मा तो होयगी, उणने नींद आयगी। और मोर राजा गोद में उड़, कियो मैं शेर तो कर दूं। उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे, बैठा तरवर जाय पाप नहीं पले लगावे। वो एक पाल रे माथे बैठो है, लेकिन वो पाप ने गले नी लगावे। वो पाप कोई के राजा बीसल उण पद्मा ने मोर हाथे परणा दी। वो सबसे बड़ा पाप है। क्यों कि शादी वे तो बरोबर री वे। भगवान ने दो जोड़ी बणाई है, आदमी और लुगाई है। बैल है तो गाय है, भाई पाडो है तो पाडी है। हर चीज अपने अपने जरूरत सरू। अन्याय नहीं करनो चाहिए। भगवान रे घर में वो अन्याय है। क्यों? वा एक लड़की और एक वो पक्षी है, वा जोड़ी नी जमे। उड़िया सारंग जीव मोर जंगल में जावे, बैठा तरवर जाय पाप ने पले लगावे। इण नगरी रो पाणी पीऊं नी, चुगो करूं अठे नाय। आ किण नगरी? जब तक राजा बीसल री सीमा थी, उण सीमा तक मैं पाणी नी पीऊंला और नी चुगो करूंला। क्यों? जिस नगरी में दया धर्म नहीं, उस नगरी में रहना क्या। अरे कहे मचंदर सुन जती गोरख, नहीं माने तो कहना क्या है। जको बात ही नी माने तो उणने, और जिण नगरी में माने दया धर्म, उण नगरी में कदी नहीं रहना। अरे जबान जैसी प्यारी जगत में, जबान जैसी खारी क्या, दो पत्तों की बाजी, जीती बाजी हारो क्या। इण नगरी रो पाणी पीऊं नी, चुगो करूं अठे नाय। मैं पंछी जंगल में राजी, बैठा तरवर आय मोर राजा री महिमा। बोलो भगत और भगवान की। जय हो। अब देखो पद्मा में दुख पड़े और कई बात बणे। देखो आ चाय आई है।